उमरकोट में अज बहरिया टाउन कराची जा मंजर हुआ। सागी सिंध पुलिस, साॻिया सिंध वासी, पर फ़र्क़ सिर्फ़ ज़मीन जी इराज़ी ऐं ज़िले जो हो। मलक रियाज़ जो बि इहो ई चवणु हो त ही ज़मीन क़ानूनी तौर ते संदसि आहे ऐं ॻोठाणा कब्ज़ागीर आहिनि। उमरकोट में बि हबीब शाह जो साॻियो मौक़िफ़ आहे। सिंध जी तारीख़ी शहर उमरकोट में पुलिस ॾाढाई न्याणियुनि जी बेहुरमती जे वाक़े ऐं उन जी वीडियोज़ सोशल मीडिया ते सख़्त कावड़ ऐं तकलीफ़ पैदा करे छॾी आहे। अफ़गान महल में रहंदड़ सोलंगी बिरादरी जी लॻभॻ 15 घरनि ते विहारो खन पुलिस अटालन घेरो करे चढ़ाई कई। औरतुनि ऐं मासूम नियाणियुनि खे घीले गिरफ़्तार कयो वियो। जॾहिं त रहवासियुनि जो चवणु आहे त अदालत जे हुकुम मूजिबि खैन मुतबादल जाइ फ़राहम करण खां सवाइ घर ख़ाली कराया विया। 50 वरियनि खां आबाद पर ओचितो बेघर थियल मिस्कीन पोरियत माण्हुनि खे केरु अझो फ़राहम कंदो। मक़ामी माण्हुनि मूजिबि उहा ज़मीन मोहसिन पली नाले शहरी जी हुई। पली जेकी सखावत ऐं रहमदिली में वॾी साख रखनि था, उन ज़मीन ते अची सोलंगी बिरादरी जा माण्हू आबाद थिया। सोलंगी बिरादरी जा उहे समूरा माण्हू पोरियत रोज़ कमाए रोज़ खाइण वारा आहिनि। संदन चवणु आहे त जमात इस्लामी जे मक़ामी कारकुन हुसैन शाह जी घरवारी पारां कोर्ट में केस दाख़िल कयो वियो हो, जेको वरियनि खां हलंदो रहियो। इन विच में ज़मीन जी क़ीमत हज़ारनि मां करोड़नि ताईं वञी पहुची। के ॾिठा त के अणॾिठा माण्हू उन मिल्कियत ते अखियूं विझो वेठा हुआ। ॿी पहुच ग़रीब ऐं मिस्कीन का घणी पैरवी न करे सघिया। केस हाराए विया, पर कोर्ट खेनि मुतबादल फ़राहम करण जो हुकुम ॾिनो। उमरकोट पुलिस, जंहिंजी वर्दी तां अञा डॉक्टर शाहनवाज़ कुंभर जी बेगुनाह खून जा निशान न लथा आहिनि। अॼु सॼे ज़िले मां पुलिस गॾु कई विहारो खन पुलिस मोबाइलनि में सवार मर्द ऐं औरत एहलकारनि चादर ऐं चार दीवारी जे तक़दुस खे बूटनि हेठां लताड़े ग़रीबनि जे घरनि में काहे पिया। पर मुतासिरनि जो इल्ज़ाम आहे त पुलिस घरनि में घिड़ी न रुगो मुतबादल फ़राहम न कयो, पर एहतजाज कंदड़ औरतुनि खे सरेआम गीले मोबाइलनि में उछलाए गिरफ़्तार करे खणी वई। नौजवान न्याणियुनि जा मथा उघाड़ा, उन्हनि खे चमाटूं हणी गाॾी में उछलायो वियो। उहा साॻी पुलिस जेका अॼु कचे में धाड़ेलनि खे इज़त ऐं एतिराम सां मान ॾेई रही आहे, हथे ख़ाली माण्हुनि ते कड़की पंहिंजो कहर नाज़िल कयो। ही वाक़ियो केतिरनि अहम सवालनि खे जनम ॾेई रहियो आहे। छा अदालती हुकुम में मुतबादल जाइ ॾियण जे शिक ते अमल कयो वियो? जेकॾहिं मुतबादल मुहैया न कयो वियो हो त घर ख़ाली कराइण जी कार्रवाई क़ानूनी कीअं थी? छा औरतुनि ऐं मासूम नियाणियुनि खे गीले चादर ऐं चार दीवारी जो तक़दुस पामाल करण क़ानून जे दायरे में अचे थो? छा ताक़त जो इस्तेमाल आख़िरी ऑप्शन तौरु कयो वियो या सिधो संहों तशदुद ते ॿधल कार्रवाई कई वई? हिन केस में पुलिस इख़्तियारनि पारां इंसानी हक़नि जी संगीन भञगड़ी कई वई आहे। वीडियो में ॾिसी सघिजे थो त औरतुनि खे हथनि खां छिके पुलिस मोबाइल ॾांहुं वठी वञण दौरान संदन चादरूं किरी पयूं, ॿार रड़ियूं कंदा रहिया। उमरकोट पुलिस उन्हनि मर्दनि औरतुनि खे लाकअप में वाड़ियो, बाद में उन्हनि मथां ड्यूटी अटका जो केस दाख़िल कयो वियो। मक़ामी सियासी समाजी कारकुन हिन अमल खे गैर इंसानी करार ॾींदे चयो आहे त पुलिस खे औरतुनि जी गिरफ़्तारी दौरान क़ानूनी ऐं इख़्लाक़ी हदुनि जो ख़ासि ख़्यालु रखणु घुरिजे। सिंध में अॻु बि केतिरई बेदख़ली जा ऑपरेशन थिया आहिनि, पर कार्रवाई खां पहिरियों ई खेनि मुतबादल फ़राहम कयो वियो आहे। लियारी एक्सप्रेस वे जी तामीर दौरान मुतासिरनि खे मुतबादल प्लाट ऐं रिहाइश ॾिनी वई। गुजर नालो ऑपरेशन में बि सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते केतिरनि मुतासिरनि खे घर फ़राहम कया विया। मंगला डैम जे मुतासिरनि खे बि सिंध में ज़मीनूं ऐं प्लाट अलाट कया विया। पर सवाल इहो आहे त उमरकोट जे हिननि 15 ग़रीब ख़ानदाननि लाइ अहिड़ो को इंतज़ाम छो न थी सघियो? पुलिस जी ताक़त या रियासत जी बेहिसी? मक़ामी रहवासियुनि जो चवणु आहे त पुलिस न ॻाल्हियुनि जी कोशिश कई, न को नोटिस वाज़े नमूने ॾेखारियो ऐं न ई औरतुनि जी गिरफ़्तारी लाइ इख़्लाक़ी ऐं क़ानूनी हुकुमनि ते अमल कयो वियो। जेकॾहिं अदालती हुकुम मौजूदु हो त उन ते मुकमल अमल दरामद छो न थियो? छा 50 सालनि खां मुस्तक़िल घर ठाहे वेठलनि खे मुतबादल फ़राहम कयो वियो?
इंसानी हक़नि जा वकील चवनि था त जेकॾहिं मुतबादल जाइ ॾियणु अदालती हुकुम जो हिसो हो त उन खां अॻु बेदख़ली कराइणु क़ानूनी सवाल उथारे थो। वधीक इहो त औरतुनि खे सरेआम गीले गिरफ़्तार करणु पाकिस्तान जे आइन में ॾिनल बुनियादी हक़नि ऐं इंसानी हक़नि जी खुलियल भञगड़ी वारे क़ानून सां टकराव रखे थो। उमरकोट जो ही वाक़ियो रुगो 15 घरनि जो मामिलो न आहे, पर इहो सवाल आहे त छा क़ानून जो इतलाक़ कमज़ोर ते सख़्तु ऐं ताक़तवर ते नरम आहे? छा सिफ़ारिशियुनि लाइ हाउसिंग स्कीमूं आहिनि, पर पोरियत लाइ को छांव छपर न आहे? बेघर कयल औरतूं, मासूम नियाणियूं ऐं मर्द हाणे खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। संदन अखियुनि में रुगो हिकु सवाल आहे, छा असांजो ॾोह रुगो ग़रीब हुअणु आहे? ही मामिलो शफ़ाफ़ इंक्वायरी जी तक़ाज़ा करे थो। अदालती हुकुम जी मुकमल कापी साम्हूं आंदी वञे, मुतबादल जाइ बाबति सरकारी मौक़िफ़ वाज़ो कयो वञे ऐं पुलिस कार्रवाई जी क़ानूनी हैसियत जी जांच कई वञे।